ज्ञानो विज्ञान कल्पतां चक्षु विज्ञान कल्पताभ्यं श्रोत्रं विज्ञान कल्पतां मनो विज्ञान विश्वस्तमे पञ्चदमे सप्तदमे नवदमे एकादशदमे त्रयोदशदमे पञ्चदशदमे सप्तदशदमे नवदशदमे एकविंशतितमे त्रयोविंशतितमे पञ्चविंशतितमे सप्तविंशतितमे नवविंशतितमे एकत्रिविंशतितमे त्रयस्त्रिविंशतितमे सहस्रतमे अष्टमे द्वादशदमे षोडशदमे विंशतितमे चतुर्विंशतितमे अष्टाविंशतितमे द्वाविंशतितमे षट्त्रिविंशतितमे चतुश्चत्वारिंशत्ष्टाचत्वारिंशत्तमे द्वादशसहस्राभिलक्षप्रवृत्तस्वच्छमूर्धाच यष्टिष्टाञ्चानष्टाञ्चभुवनभुवनश्चानिवदिष्टा इडादे बहोर्वनोर्यज्ञने बृहस्पतिमुखामदानि सर्वंसिदुष्टे देवासुहुद्वा सप्रतिमाता मामानिवं श्रेममनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमते देवे भोवातु विद्यासु सुसंज्ञाः मनुष्येहिं यस्पन्हा देवाः वन्तु शोभागे पितरोनुमदन्तो ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सहस्रदीर्घः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद तपोमि विश्वतो भूत्वा अत्यधिष्ठतां भुवं पुरुषतां तत्त्वसेतानः जगन्नेन देववती वेदामानस्य विमानतो यायागुणः ग्रहजायिकाव्या दोहदपूर्णः सदातोऽस्येवः पश्चातो नमतो पुनः पुरुषेण हंसानः सम्मनिकानां सम्मनिकानां सर्वं मनिकानां सहस्रदीर्घं देवं विश्वासं विश्वसंवं विश्वं नारायणं देवोक्षरं ब्रह्मणं विश्वपरमानित्यं विश्वं नारायणं हरिं विश्ववेदं सुरक्षं सुमनसुन्दरि तदेकं शास्त्रं सुवनस्रं नारायणं महाविनेशं विश्वात्मानं वरायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणपुरः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणपुरः नारायणपरो ध्यानं नारायणपुरः यत्तजन्मितकर्तव्यं विश्वमेधे जोदेवा अन्तर्भवितं सर्वं व्याप्य नारायणपुरः अनन्तमूलं सर्वं ब्रह्मं प्रतिभोगप्रतिष्ठां प्रतिष्ठां सर्वं मातादि वप्रहायते ऊर्ध्वरे महापामपाले महागणपते मोहपोते पूर्वाणं उत्तरे सामने सामस्वाक्यामिन्द्रस्मिः भूर्भुवस्वः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुर्चूर्णं समर्पयामि पुष्पमालिकां समर्पयामि पुष्पैः सम्पूजयामि गङ्गणपतये नमः सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णिकाय नमः लम्बोदराय नमः शिखराय नमः विघ्नराजाय नमः विनायकाय नमः धूमकेतवे नमः धनाध्यक्षाय नमः ओम बालचंद्राय नमः